ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। हमार छत्तीसगढ़िया सबले बढ़िया भाई बहिनी मन ला बसंत गुरु जी के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखा भाई, खुद के नाक ले अउ खुद के हाथ ले जब ऐसे ओला दबाथन अउ थोड़ा ताकत लगा के खींचथन गा, ए दे पूरा भर भर ले जतका मैं चाहत हूँ ततका कन ऑक्सीजन मोर पेट में गइसे। अब मैं ऐसे रोक दे है, अब रुके है, अब मैं छोड़िया होला तो धीरे धीरे वो बाहर निकल जाए। अब संगी मन कहत होही, "ये गुरु जी का हो गए है, हैं?" कोनो कोनो बात ल बताबे ना, तो बताए भी बड़ अलकरहा लगथे का। मैं आजे मंझनिया नहाहूँ कहिके पानी ला ऐसे चालू करे हूँ का, टोटी ला, टंकी, आजकल तब टंकी वाला हो गए ना, अब तालाब, बखर अउ नदिया कहाँ, बस टंकी म नहाथन, भले वो बासी पानी रहे। जब वो बाल्टी म आइसे ना, तो अतका गरम रहिसे, अतका गरम रहिसे कि मोला अपन गृह लक्ष्मी ला मदद लेहे ल पर गइसे। मैं कहे, "देख तो थोड़ बहुत कहूँ घर के जुन्ना ठंडा पानी होहे तो दिन के माढ़े को एक आध ठो बाल्टी म।" तो कथे, "कैसे?" "अरे, पानी अतका गरम है कि मैं नहाए नहीं सकत हूँ, समोइल पड़त है मोला।" तो कहे, "अड़बड़ तो गरम पानी में नहाथस न, ठंडा दिन में गरम कर करके, गरम कर करके।" तो मैं कहे, "ओकरो ले ज्यादा गरम है।" सूरज भगवान ऐसे तपो दिहिस के बिल्कुल भाई के पानी के जरूरत नहीं पड़थे गरम करे, भारी गरम हो गए। जीवन में कभो कभो ऐसे दुख आथे, आदमी सब अनुभव से गुजार देथे, ओला उधार के ज्ञान की जरूरत नहीं पड़े, और नकदी ज्ञान मिल जाथे ओला। जब दुख आथे ना, पीरा, तो पूरा नकदी ज्ञान मिल जाथे। हाँ, अब जैसे संगवारी मोर मुड़ पिराथे, मुड़ पिराथे, ऐसे कहे, दूसरा संगवारी हाँसे, कहा, "अगर मुड़ कभू नहीं पिरा रहिस।" तो कहे, "तोरो पिरा है तो जानबे।" अब एक दिन ओकरो पिरा लगिस, तो कथे, "सच में भारी पिराथे संगी।" तो अपन अपन मुड़ पीरा ला अपन अपन जानथे गा। वैसे संगी, यदि मैं है ना, मतलब विकास करना है, चाहे मैं धन कमाऊँ, चाहे मैं सेवा कराऊँ, चाहे मैं परमार्थ कमाऊँ, चाहे मैं भगवान के खोजे ल निकलाऊँ, चाहे मैं अब अच्छा घर बनाए बर मोला, चाहे मोला अच्छा मोर परिवार बन जाए, मोर अच्छा लइका रहे, मोर अच्छा माता पिता रहे, मोर अच्छा सास ससुर रहे, मोर संगी जवरी अच्छा रहे, मोर पारा पड़ोस अच्छा रहे, मोर गांव देहात अच्छा रहे, मोर शहर अच्छा रहे, बढ़िया रहे, सुग्घर रहे, सब विकसित रहे, सब प्रकार के खुशी खुशी रहे, सब आनंद मंगल रहे। ये अइसना यदि मोर मन में चाहत हवय, तो ओला पाए बर मोला अपन प्रयास ला, मैं मोर जतका औकात हे, मैं जतका कर सकत हूँ, उतका मोला करे ल परही संगी। अब मान लेवा 10 किलोमीटर मोला कोई शहर जाए बर हे, अभी मोर पास कुछ साधन नहीं है और मोला जाना है, और मन में मैं ठान ले कि मोला जाना है। अब मैं वो चौक में खड़े खड़े देखत हूँ, हर अवैया जवैया ऐसे हाथ मारत हूँ, "रोक ले, रोक ले तो गा, रोक ले भाई, ए भाई मोला बैठा ले तो गा, ए भाई वहाँ तक ले तो चल गा, ए दीदी दे तो थोड़ा रुक तो जा।" अब अवैया जवैया ने इससे मुँह करके देखत है, बैठा ले, बैठा ले कर, कोनो रोकत नहीं हे। सुबह ले संझा हो गे। अब लेकिन वही ल कहूँ मैं हर, जतका रेंगे सकथव, ओतका रेंगे ले शुरू कर देते हो, त कोनो न कोनो जगह तो पहुंच ही जाते हो। जिंदगी म कुछुच काम होय संगी संगवारी हो, बस एहीच बात के फार्मूला हे कि कोनो आहय, मोर मदद करही, त मैं सुख पाहूँ, मैं प्रेम पाहूँ, मैं मया पाहूँ, मैं आनंद पाहूँ, मैं खुशी पाहूँ। त मैं अगोरत बइठे हूँ भगवान लंग हाथ जोड़े, अगरबत्ती जलात, नरियर बदत, है ना? तो मोर कुछ भला होने वाला नहीं है। बात ल ना बिल्कुल गठिया लेता है। हाँ, अच्छा गठरी बांध के धर ले, त अपन मदद तैं खुद करबे, तो चार झन तोर मदद करइया पहुंच जाहय, बिल्कुल पहुंच जाहय। हाँ, लेकिन पहले अपन ल खुद अपन हेल्प करना पड़थे। अब मोला अच्छा पढ़ना है, तो पहले अपन मन कबे बनाहूँ, नहीं भाई, मोला पढ़नेच हे। कनिहा पिरात तभो पढ़िहूँ, मूड़ पिरात हे तभो पढ़िहूँ, भूख लगत हे तभो पढ़िहूँ, बुखार आगे तभो पढ़िहूँ। अब पढ़ना है मोला भाई, पढ़ना है, अब कुछ हो देखे जाए, हैं? ऐसे कोशिश अब मैं कोशिश करे लागे हूँ रोज के रोज, तो मोर जीवन में चेंज आ जाए, मोर लाइफ में परिवर्तन आ जाए। हाँ, तुच मन देख लो अपन बात ला, बचपन में का रहा, अब का हो गया। हमन ना 25-30 झन पढ़त रहेन पहली कक्षा में, अउ 25-30 झन म कोनो कोनो लइकन बड़ टेंचका, कोनो लइकन बड़ गदहा, कोनो लइका मन टेंच रहय अउ गदहा कस दिखे, कोनो लइका मन गदहा रहय अउ भारी टेंच कस दिखे, अउ कोनो लइका मन होशियार रहय पर डरपोकना रहय, अउ कोनो लइका मन हिम्मती रहय तो गदहा रहय, कोनो लइका स्कूल जाय डराय तो कोनो लइका मन स्कूल आघू ल चल दे, कोनो कुकुर छीना झपटी कर ले तो कोनो कुछु कर ले। तो महूँ गयो गा, मैं भारी डरपोकना गा, पाछू में बैठो, अपन दीदी के उंगली ल पकड़े रहो, डर के मारे, काहे नवा नवा गुरुजी, नवा लइका, नवा स्कूल, नवा दुनियादारी, नवा, अउ नवा ल कुछ जानते नहीं हन, तो मदद ले, अब मदद कतका लेते हो? एक साल तक पूरा मदद ले ले, हेल्प, जीवन में कोई परिवर्तन नहीं होइस। फिर धीरे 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 चौथी तक पहुंचे। चौथी के बाद एक दिन ना मोर भीतरी के बसंत गोठियाए लागिस, कहिस, "बड़ डरपोकना हस यार, चल तो मरघटिया में जाबे, भूतका कइसे तेका देखबे, मरने थे ना तो मर जाबे, अउ का निपोर हो है।" लेकिन को बांच गए तब तो भूत लंग लड़े सीख गए। वइसने ना ये स्कूल तैं अकेला जाया कर, सब तो जाथे, तहूँ जा, तहूँ तलाव तो, तहूँ एती कर, तहूँ बाजार जा, तहूँ हाट जा, तहूँ अकेला देखे पढ़। तो मैं सब चीज ना अब मदद लेहे छोड़ दे हूँ। मैं ऐसे तख्ती हटा दे हूँ, मुझे मदद नहीं चाहिए लगा ले हूँ। पहले मुझे मदद चाहिए रहिसे, अब मैं लगा ले हूँ अपन माथा में, मुझे मदद नहीं चाहिए। एक पीत बिगड़ही, दू पीत बिगड़ही, तीन पीत बिगड़ही, कैसे नहीं बनी? बनबेच करही। अब पढ़त पढ़त संगवारी तो धीरे धीरे बढ़ गई गाड़ी, हाँ, बढ़ गई। जहाँ मन तिहाँ जाके पढ़े, नगद पढ़े, ससन भर पढ़े, गाड़ा भर पढ़े, हाँ। फिर जेन करना है तेन करें, फिर जिंदगी पीछे लहुट के नहीं देखे। जतका कमाना है कमाओ, काहे के ज्ञान है, विद्वता है, तो लोग करे के कुवत है, क्षमता आगे, तो पैसा हाथ के मइल लेगा, तैं हमको योजना लगाओ, अपन मेहनत करबे, अउ तैं यदि हावस तो सब वो है, देखथस नहीं, वही स्कूल के 40 झन पढ़इया लइका हे, तेमा के एक झन कलेक्टर बन जाथे, एक झन चपरासी बन जाथे, एक झन दरुहा बन जाथे, एक झन भिखमंगा बन जाथे, एक झन राजनेता बन जाथे, एक झन फकीर चरण बन जाथे, एक झन अमीर चंद बन जाथे। जतका लइका ततका, मतलब जतका मुंडी ततके प्रकार के उनकर मा बन जाथे संगी। तो सब अपन अपन ना मदद करे कारण बनथे, अपन खुद के मदद। अब ऐसे मदद मांगबे तो मिले नहीं, मदद करियो ढेरिया देथे, "ए, मैं कतेक मदद करिहूँ।" अब महतारी लंग कहत, "खाना खवा दे माँ।" अब महतारी एक दू कौरा खवा दे, दू कौरा खवा दे, अब तैं हाथ ले ऐसे धरे बैठे है, अब मुँह ले फार दे, "आउ खवा, आउ खवा," तो चर्रस निकाल के देथे फिर। अपन हाथ में नहीं खा सकस, तोर हाथ ले का हो गए है कि ये गारी बकथे, जब उहर वाला गारी है। जिंदगी ला समझना है तो बहुत छोटे बात है संगी। कि तोला अपन मदद खुद करे शुरू कर, त तोर मदद करइया शुरू हो जाथे। एक लइका रहिस हे मोर संगी, गणित में बड़ गधा, भारी गधा। हम सब ओकर चुटकइया लेवन। 2 धन 2 बराबर कतका होथे, बता तो रे, अइसे कहन। तो 5 कहि दे, कभू 6 कहि दे, कभू 7 कहि दे, कभू 8 कहि दे, 4 तो पाते नहीं रहिस हे। तो ओला चटकन मार मार के ओला सिखोवन। हाँ, देख, मैं एक दू चटकन मार दे, हाँ, अब ए दू चटकन मारी, हाँ, अब कई चटकन हो गए? तो चार चटकन। वो सीख गे गणित धीरे धीरे करके, ओकर मदद मिले लागिस ओला। तहाँ एक दिन वहाँ गुरुजी लंग कथे, मैं भारी कमजोर हूँ गुरुजी, मोला ना थोड़कन 1 घंटा कहा तो पढ़ा दे कर, महूँ इंकरे सही होशियार बनी हूँ। गुरुजी बहुत हाँसिस, कहिस पढ़ा देहूँ, काहे नहीं पढ़ाहूँ। अब धीरे धीरे भैया मैं देखत हूँ लइका गणितज्ञ बन गे, इंजीनियर बन गे, लाखों रुपया कमाए लगे। जब वो अपन मदद करे ला आगे बढ़िस, तो पूरा दुनिया ओकर मदद करना शुरू कर दिस संगी। और जतका प्रॉब्लम रहिस हे, सब हल हो गे। वइसे जिंदगी म आथे। मान जा मोर भाई के अच्छा नहीं बनत हे, तो कोनो ला तो झुके ल पड़ही भाई, नोए ल पड़ही, प्रेम करे ल पड़ही, बात ला समझे ल पड़ही, जरिक टमरे ल पड़ही, का बात हो गे जेमा हमर अनबन हो गे। अउ वो जरी के पा जाबे तो धीरे से तहाँ अपन भाई बात कर रखबे तो बड़े से बड़े दुश्मन भी तोर दोस्त बन जाएगा। पति पत्नी में बहुत बड़ा झगड़ा हो जाथे। अब जरी के टमरे नहीं है, कहुआ कान के लेके कहीं दौड़े लागे, तहाँ तलाक हो जाथे। तलाक हो गे का, सब गए, प्रॉब्लम पूरा खत्म ही हो गए, लेकिन तहीं खत्म हो गए। लेकिन यदि दोनों के झगड़ा के जरी ल कहूँ टमर ले और जरी पा गए, तो जरी पा गए तो समाधान निकल जाथे। और तो फिर अपन बैठ के बातचीत करबे, तो अपन अपन कैसे कैसे करना है, तेला समझ गए। बीमारी का, अब एक झन मोर संगी रात दिन सर्दी हो जाए, जब देखते तब सर्दी रहे, सर्दी की गोली खवाई करे, सर्दी की गोली खवाई करे। तो एक पइत एक झन घूमत घूमत गए, गाँव गए, तो वैद एक झन रहे तेन, ओकर नारी ला छुइस जैसे, और कथे, "बेटा, तैं ना तोर कफज प्रकृति के हस, तैं ठंडा कोई चीज मत लेहे कर, तो सर्दी ठीक हो जाए।" तो का करिहौं? तो कहिस, "का करबे?" कहिस, कुछ दवा बता दिस कि ऐसे कर लेबे, वैसे कर लेबे, वो ठीक हो जाबे। और थोड़ा नाक ला ना ऐसे, अब ऐसे खींचे करबे, कहिस, अच्छा 15 मिनट तक एक नाक ले सांस लेबे, फिर सांस लेबे, ऐसे करबे, वैसे करबे, कुछ प्राणायाम बता दिस। अब वो संगवारी करे लागिस, ओकर सर्दी ठीक हो गा। तो अब वो हर डॉक्टर के मदद ले, जब जब जावे तो पैसा देवे तो गोली मिल जाए, ओकर बाद ना फिर बीमारी रह जाए। चाहे घर परिवार हो संगी, चाहे अपन परिवार के बीच में हो, चाहे बाप बेटा के बीच में झगड़ा होय, चाहे बहिनी बहिनी के बीच में झगड़ा होय, चाहे पड़ोसी के बीच में झगड़ा होय, कहीं कोकरो बीच में कोई बात होथे, तो जरी ले टमरे ल पड़थे संगी। और जरी ले टमरबे ना, तो फिर तो रास्ता निकलथे, और रास्ता में चले लागबे, तो प्रॉब्लम के हल होना तय है, परिणाम मिल ही जाथे, परिणाम बिल्कुल मिल जाथे। तो हम एती कर कुछ कुछ गोठ ला गोठियाए हैं। अपन जिंदगी ल खुद देखा, तुम अपन जिंदगी के हीरो आ, अपन जिंदगी के हीरोइन आ। कतका कन समस्या ला तुमन जीत के अपन प्रोग्रेस करे हा। अपन जिंदगी के कहानी अपन लइका मन ला सुनाए करा, अच्छाई के भी कहानी सुनाए करा, और कुछ कुछ भीतर मा कुछ गड़बड़ कर डारे हा, ओकरो भी कहानी ला सुनाए करा। ओकर से लइका हर बिना अनुभव करे अनुभव प्राप्त हो जाए। अब जैसे गा, मैं ही एक कहानी अपन जिंदगी के बतात हूँ। मैं अपन संगी मन पर बड़ भरोसा करें, आँखी मूंद के भरोसा, बिल्कुल। अउ पैसा कौड़ी, संस्था के कागजात, सब चीज उनकर हवाले कर दें, हवाले कर दें। एक झन मोर संगी जौहर निकल गे गा, वो मुही ले दूध के मक्खी बरोबर निकाल के फेंक दिहिस। हाँ, थोड़को को मैं अपन मदद नहीं करते तो मैं फेंका जाते। हाँ, ऐसे फेंकाते कि पता नहीं चलतिस। लेकिन बखत अच्छा रहिस मोरो, मैं खुद के मदद करे, मैं के ऐसे कैसे, मैं देखा तो सही का बात है, कैसे कैसे ऐसे ऐसे कर सकत, कति बरे का है। मैं तो कले पहली के सब बुते एक मैं सिखोए हूँ, मालूम होइस कि कहीं न कहीं गलती कर डारे है, तो महूँ को टेटुआ दबा दे हूँ। ओकर बाद तो रफा दफा कर दे, तोर मोर चेहरा हम जी के गई। तो भरोसा कर, लेकिन आँखी खोल के भरोसा कर। मया कर, पर आँखी खोल के मया कर। देखना, हैं? मध्य प्रदेश में एक झन जोड़ी जवान के बिहाव होइस, गइस अपन गा हनीमून मनाए, अउ लड़के ल निपटा दिस ओती बर अपन दू चार झन आशिक लग मिल के। तो मया भी करे करा तो आँखी खोल के, अउ जीवन भी जिए करा तो आँखी खोल के, सौदा भी करे करा तो आँखी खोल के, अउ दुश्मनी भी करे करा संगी तो आँखी ला खोल के करे करा, ताकि कल फेर हाथ मिलाए के जरूरत पड़ गे तो आँखी चुराए ला मत पड़े। हाँ, दोस्ती करा, दुश्मनी करा, प्रेम मोहब्बत करा, पढ़ाई लिखाई करा, नौकरी चाकरी करा, धंधा करा, पर आँखी ला खोल के, होश में रह के। जे संगवारी हर अपन जिंदगी में दो बात ला सीख गे कि आँखी खुल्ला आँखी से देखना हे अउ होश पूर्वक जिंदगी जीना हे, तो वही ओकर असली मदद हे ओकर जिंदगी के। Help me, help me, help me से कहिबे तो हेल्प नहीं मिले। भगवान कहिस एक दिन, कृष्ण भगवान अर्जुन ला, तैं मोला कतको चिल्लाव, मोर मदद कर, मोर मदद कर, मैं आबे नहीं करंव तोर मदद करे, ठेंगा से नहीं आंव। पर करम ऐसे कुछ करबे, सुग्घर करम करत रहिबे, तोर ऊपर अड़चन कहूँ आ जाए, तो तोला बलाए भी नहीं पड़ेगा, मैं दौड़ के आ जाहूँ। द्रौपदी ह महाभारत में देखाथे पिक्चर वाले मन का कि सब ल पुकारिस, पूरा सभा के हर आदमी ल पुकारिस, वही तीर में रहिस हे, कोनो मदद करे नहीं आइस, कोई आबे नहीं करिस मदद करे। ओकर बाद कृष्ण भगवान ला पुकारिस, वो नहीं आइस ओतका टाइम। अब सोचिस, अब तो कोई मददगार नहीं है, तो अपन मदद फिर वो खुद करिस, हिम्मत करिस, साहस करिस, प्रतिरोध करिस। तो कृष्ण कहिस, हाँ, अब तैं अपन मदद करे, अब मैं तोर मदद करे ले पहुंचत हूँ। अब खटाक ले पहुंच गे गा। फिर साड़ी के अंबार लग गे, अइसे कथे पिक्चर वाले मन, पर ओकर चीरहरण नहीं कर सकिस। तो एकर से एक ही सीख मिलथे संगवारी हो, चाहे दुख म रहो के सुख म रहो, बन म रहो के घर म रहो, नीचे रहो के ऊपर रहो, अमीर रहो के गरीब रहो, बीमार रहो के स्वस्थ रहो, अनपढ़ रहो के ज्ञानी रहो, पापी रहो के पुण्यात्मा रहो, त अपन मदद जब तक नहीं करबे खुद के, तब तक भगवान भी तोर मदद करे नहीं आए। और जब तक तोर मदद खुद नहीं करेच, तब तक तोर प्रॉब्लम के हल होबे नहीं करे। तो संगी संगवारी, जिंदगी में बहुत से प्रॉब्लम रथे, हर कोई की जिंदगी में प्रॉब्लम रथे। तो प्रॉब्लम है, प्रॉब्लम है, ऐसे है, वैसे है, फलाना है, ढिमका है, ढिमका है, ओकर नाम लेके मैं होगा, ओकर नाम कैसे होगा, ओकर नाम लेके होगा, ये मोर अनसुहात के नाम लेके होगा, ऐसे कर दी, वैसे कर दी, ये नाना प्रकार के गिनती गिने ले अच्छे न संगी। तो हम जेन भी बन सकत हे, ओला बनाओ। मैं अपन बात ला विराम दे के पहले अपन जिंदगी के एक ठो छोटकन कहानी बतात हूँ। 10 साल पहले के बात है। अब बरसात के दिन आ गे गा, अब छानी के खपरा उड़ना रहिस हे, और बड़े बड़े घर के बड़े बड़े छानी गा, बड़े कतका कन खपरा, और खपरा उड़त ले यहाँ आदमी के जुड़ा जाथे। अब मैं वो संगी संगवारी मन ल कहूँ गा, बनिहार आ जाते गा, मोर घर के खपरा उड़ देता गा, मोर फलाना खपरा उड़ देता गा। दू तीन दिन ले कहेंव गा, अरे रियाए गिरियाए को दोनों दू चार झन ल बोले, तो कोनो कहे 4 दिन बाद आबो, कोनो कहे 8 दिन बाद आबो, कोनो कहे 2 दिन बाद आबो। ऐसे देखत देखत 8 दिन हो गए। कोनो नहीं नहीं कहत रहिस, लेकिन कोनो नहीं आत रहिस। काहे सब ले पता रहिस हे कि गुरुजी ले खपरा उरे नहीं आए। त ये तो बचपन के बड़े पढ़े लिखे आदमी, कभू कुछ बूता करे नहीं गए हैं, खेत के मेड़ के पार के नहीं छुए हैं। तो आदमी का खपरा उरे सकही? सब ले बात के अहंकार रहिस हे, जानकारी भी रहिस हे, पर एक बात के जानकारी वो संगी मन का नहीं रहिस हे कि बसंत गुरु जी हा जब समय आ जाथे तो अपन मदद खुद करे ला आगे बढ़ जाथे। तो मैं एक दिन सोचेंव संगी, बनिहार मन 8 दिन में खपरा उड़थे दू झन मन, तो मैं महीना दिन में तो उरे ले हूँ। फिर माथा कैसे बनाथे के सवाल आइस, तो मैं सबसे पहले माथा ला उघार के देखेंव, कैसे बने हे, कैसे पानी के रास्ता हे, कैसे खपरा लोरथे, कैसे ओकर ढकना लगाथे, कैसे ओकर एक बनाथे। अब 1-2 घंटा मैं पहले ओला सीखेंव, जाके छानी में चढ़ के। ओकर बाद फिर अपन मैं लुगाई ला कहेंव, श्रीमती, अब कल सुबह सुबह मैं खपरा उरिहौं, हमका गरज नहीं है अभी खपरा वाला मन के। अब मैं सुबह काल बिल्कुल झुलपुली उठ गे, 5 बजे भिड़ गे खपरा उघरे ला। अब जेने देखे तेन कहे, या गुरुजी बनिहार नहीं करे, त मैं कहे बनिहार मन गए चले हे गा, कति कति मिलबे नहीं करत हे। अब मैं खुद करत हूँ गा, मैं खुद बनिहार घर खपरा उघरे जाहूँ, अलग रेट ले हूँ मैं अपन हिसाब से। अब मैं ना एक दिन खपरा उघरे पा रहूँ, बिहाने भर गा पांच झन बनिहार आ गे। अउ कहे लागिस, गलती होगे गुरुजी, हमन ओकर में बिजी रहेन, ओकर में बिजी रहेन, ओकर में बिजी रहेन, अउ तहीं चढ़ गए गा। त मैं कहे, हाँ, अच्छा होगे, त ये मुसीबत ला नहीं देते त मैं नवा काम नहीं सीखते। अब तैं आ गए त वही ले खपरा, लेकिन अब मोला खपरा ले आथे, अब मैं गरज नहीं करंव। ऐसे मोला एक दिन ना कुछ फोटो बनाना रहे गा, पेंटर ले कहा बना देते गा, बना देते। चार पांच दिन ले ओकर रियाय नहीं बनाए, त मैं ही ब्रश पकड़ ले, शीश पकड़ ले अउ खुद पेंटिंग करना सीख गए। अब फर्स्ट क्लास पेंटर बन गया था, देखते देखी चित्रकार। हाँ। यज्ञ करे ला एक दिन इसने महाराज ले कहत हूँ, कैसे यज्ञ होथे बता देते। त कहिस, "हाँ, तैं यज्ञ करे सकबे," अइसे कहि दिस मोहिला। अब बात लग गया हो का? उठाए पोथी पतरा, वेद शास्त्र, संस्कृत देखे, पढ़े लिखे, अध्ययन करे, कैसे बोलथे, कैसे एकर स्वर है, कैसे व्याकरण है, कैसे ताल है, कैसे छंद है। अब वो हो गया काम। अब कोनो यज्ञ करा ले, कतको बड़ यज्ञ करा ले, जप करा ले, अनुष्ठान करा ले, कुछु करा ले, तो संगी संगवारी हो, प्रॉब्लम जब आथे ना, तो भागिहा मत। अउ दूसर कति मुंह कइसे मत देखे, मोर कोनो मदद कर देते गा, मोर घर में हवन करना है, कोनो आ जाता गा, मोर छांदी ल ओइरना है तो कोनो आ जाता गा, मोला मोर घर में भात रंधइया नहीं है गा, मैं के भूख मरत है तो कोनो रांध देता गा, मोला चाय प्यास लगत है लेकिन मोर घर में कोनो नहीं है गा, बहुत दिन हो गए, तो पैसा फेंक अउ जाके चाय पी के आ जाए, तो खुद बनाओ पी ले। तो संगी संगवारी हो, अपन मदद करना शुरू जब करबे ना, तो चार अउ मदद हो जाथे अउ फिर भगवान तोर फिर मदद करे लगथे अउ परिणाम तो जरूर पहुँचथे। आज जिन मोर पास दू पैसा जुरे है ना, वो खुद के मदद के नाम रखे। आज जिन मोर लइका मन अपन जगह में पहुँच गए ना, बढ़िया अपन खात पियत हे, मतलब करत धरत हे, अपन पैसा अपन पाँव में खड़े हे, बढ़िया अपन जिंदगी जियत हे, तो वह अपन मदद खुद करिस गा। हाँ, खुद के पढ़ाई करिस, खुद के अपन प्रतिभा ल निखारिस, खुद के अपन मेहनत करिस, रात दिन एक करिस ना, तब आज जाके ओला दू पैसा मिलत हे गा। मैं ओकर मदद अतके करे कि वो जेन पढ़िहौं कहे तेन पढ़े ले छूट कर दे, जेन पुस्तक कॉपी के तेन ला के दे दे हे, अउ बस अतके मैं मदद करे। लेकिन मैं कब मदद करे हूँ? जब लइका के पढ़ाई देखे, लइका तो आय बाय पूरा पढ़त हे गा, रात दिन एक कर दे गा, पूरा अपन जिंदगी ल बनाए ला, तो फिर महूँ काहे पीछे रइहूँ? तो महूँ अपन सामर्थ्य बर ओकर मदद कर दे। अब कोनो लइका जोन मन कथे, "मोर ददा पुस्तक नहीं देवे गा," अ तैं खुद नहीं पढ़स घर में बाबू, कॉपी नहीं लेवे गा, तो पढ़े कर ना घर में, कैसे लेके नहीं दे है? तो हम दूसर के तरफ आँखी उठाथन, दूसर तरफ हाथ फैलाथन। भिखमंगा ह मांगथे, "दे दे ददा," तो चवन्नी ले डार देथन। लेकिन लइका ह बोलथे, "पिताजी, मोला फलाना सामान लेना है, अतका रुपया म आथे, दे तो।" खटाक ले से पिताजी निकाल के ओकर हाथ में दू पैसा अतका दे देथे। तो समझे के बात है संगी, कि तुमन अपन जिंदगी ला भिखमंगा कस मांगिहा, कि अपन जिंदगी ला अपन ईश्वर का बाप बना के कहिहा कि दे दे, मोर काम करत हूँ, मोके अतका कन चाही। दे दे वाला बातें नहीं है, चाही मतलब चाही मोला। मोला इंजीनियर बनना है तो मोर बुद्धि के प्रखर होना चाही, तो मैं मेहनत करत हूँ, मोर भेजा में भर। मैं किसान आदमी हूँ, मैं खूब मेहनत करत हूँ, मोर धान होबेच करही, मतलब होबे करही ना, काहे ते अपन मदद खुद करे लागे गा। अब जाके खेती खार करे लागे, मझनिया चुहचुहात पसीना में खेती खार करे लागे, रात बिकाल भी जाके खेत का रखवारी करे लागे, हर बीजहा ला अच्छा देखे लागे, निंदाई गुड़ाई अच्छा करे लागे, तो भगवानो तो भाई तोर मदद करे आ जाए, पुकारे ल नहीं पड़े तोला, वो खुद आ जाहूँ कथे भगवान ह। हाँ, अर्जुन ल बता दे हे कि तैं सत्कर्म कर, अपन मदद कर, मैं खुद मदद करे आ जाहूँ। तो संगी संगवारी, आपो मन का अपन हेल्प करे बर दूसर के हेल्प मांगना अच्छा बात है, लेकिन पहली अपन हेल्प खुद करिहा, तो दूसर कोई भी ओकर हेल्प करे बर आ जाए और बिगड़ते काम फिर बन जाए। हर प्रॉब्लम के सलूशन हवय, और एके सलूशन है कि कोशिश करो। मन से कोशिश करो, खुली आँख से कोशिश करो, होशपूर्वक कोशिश करो, तो हर प्रॉब्लम के सॉल्व होना तय है। तो जब तक अपन मदद करे ला तुम खुद उठिहा, अपन व्यक्तित्व का बढ़ाए बर, अपन पूंजी ले बढ़ाए बर, अपन मान सम्मान का गढ़े बर, तब तक के गुरुजी ला विदा। फिर मिलबो। जय जोहार, राम राम।